ए गोरी हो, गोरी हो, गोरी हो, गोरी हो, मैं मतलब पापा खाहूं किहिस ना मौसी? आय? मार्केट में बैठे हैं। जल्दी जल्दी लाइक करो, लाइक सब्सक्राइब। अभी मोबाइल ले हे तो पानी में आज। काम में जाथे? वही है। हाँ। स्कूल जाथे, कतका पढ़थे? 10वीं। फेल हो गे रिहिस का? नहीं, पास हो गया। फेल हो रिहिस नहीं का? 7वीं में आए रहिस। 9वीं में? हाँ। मतलब पहली पढ़ी नहीं तो पूरा फेल हो गई थी, दूसरा ये पढ़ी 9वीं नहीं, तो फिर से मतलब सप्लीमेंट आ गई, फिर पेपर दिले नहीं तो पूरा पास हो गई। लाइक करत जाओ जितना यार। राजेश, हेलो भाई, स्वागत है। लाइक करो, लाइक डबल क्लिक करो ना तो लाइक हो जाए। कटवाए होतिस, मैं कटवा देती। आरा मशीन दे देबे, कटवाही वाला। लाइक करो, लाइक सब्सक्राइब। बाकी सब रुको, मैं चावल मढ़ा के आती हूँ। जल्दी जल्दी लाइक करो बाकी झन, लाइक सब्सक्राइब करो। हाय गाइस, संगवारी हो। ए दे इधर आ। हाय गाइस, संगवारी हो। मैं लाडो परी बोल। मैं मोर राजा बेटा रे, छोटा बुक्कू दे दे मोला। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, बाकी झन कैसे कमेंट नहीं आज पता नहीं। बुक्कू दे दे बेटी। अम्मा दे, अम्मा दे। अम्मा दे। लाइक सब्सक्राइब करो बाकी झन। विपिन सिंह, हेलो भाई विपिन, नया हूँ आप मन शायद। लाइक सब्सक्राइब करो। इतना झन देखत हो, 52 झन, लेकिन लाइक कोई नहीं करे। ले चल, ले चल, ले चल, ले चल, नाना। शिवरा, शिवरा। लाइक सब्सक्राइब करो। लाइक सब्सक्राइब करो। वो वाला कच्चा, वो वाला। वो वाला नारियल। सवेरे चढ़ाहूँ करके। वाह, अभी चढ़ा के रख, सुबह फोड़बो ना यार। हिमांशु केवट, हेलो भाई, कैसे हो बताओ, लाइक करो। रात कन चढ़ाबे नहीं कर। सीजी हेमू ब्लॉग, हेलो भाई। अंडा है, वो दे। एक रे, पैसा है, पैसा। पता चला पूरा सब गाय फूट गए। लाइक करत जाओ। ए, thanks कहा थे, का हो गए भाई? Thanks कहा था आप मन? आलू? जरा महू बताओ, महू जानू का हो गए। ए, गाड़ी आ, गाड़ी आ। कर ना बेटी, छोड़, मैं उठा दी। उर्वशी ब्लॉग, गुड इवनिंग दीदी कहा, गुड इवनिंग। उर्वशी, आप मन उर्वशी और मैं उर्वशी। अपन ब्लॉगिंग चैनल। उर्वशी, आप मन कैसे लाइव में ज्वाइन नहीं हो? आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो का? लिकिश, हेलो भाई, स्वागत है। लाइक करे जाओ, कोई भी लाइक नहीं करत हो, डबल टिक करो ना लाइक करे बर, काबर कंजूसी करो, लाइक कर जाओ, लाइक और सब्सक्राइब करो जितना नया हो। नमक नहीं डाल। चल। अक्की कुलदीप, आए बर देरी हो गए, बड़ पानी आत हे गा। आ दादा, अपन डाहन पानी गिरत, हमर डाहन पानी नहीं गिरत। छन के चालू होते से अच्छा के साथ नहीं गिरे से। भावना ढेबर, हेलो, कर देहूँ दीदी सब्सक्राइब। उर्वशी ब्लॉग, आप मन कहाँ से बताओ? कर दे, कर तो दे, लाइक करे हो, लाइक करो, बाकी जन जे लाइक नहीं करे हो और जे सब्सक्राइब नहीं करे हो, मन सब्सक्राइब करो। हिमांशु भाई, आप मन ला कैसे लगत हे? तबीयत ठीक हो गया आप मन के? लाडो भाई, लाडो। और फ्रिज में रख दे। लाइक कर चलो, बहुत गर्मी आज। हेलो भाई, ये भावना ढेबर का होगे, कमेंट डिलीट कर दे। पानी गिरत हे दीदी, वो आप मन डाहन गिरत हे, हमन डाहन नहीं गिरत हे। टाइम आउट, एक झन के टाइम आउट कर दे, ठीक। जशपुर से दीदी कहा था। दीदी तुम्हारी नतीजे ऊपर। भावना ढेबर का लिखा तो समझ नहीं आइस। पूरा तरह से नहीं हुए हैं अभी, एक मंथ और लगही। अच्छा, बस अगर आज बड़ चुप ले दिखत हस, कहीं जा रहे हो का? आगेन भाई, और जाबो। आगेन एक गाँव के बजे गे रहिस, 4 बजे गे रहेन शायद, 4 बजे से पहले। और अभी आहन जस्ट घर में बैठे हो, 15 मिनट हो हे। काने के बाली मा, हाँ, ले गा ले भाई गाना ला पूरा। का होगे? पानी सिटी सिटी गिरत हे, वाह। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। तो झुमका के वजह नहीं लगे जी। मैं कभी कान के नहीं पहनूँ, और पहनथों ना तो अभी पहने हूँ 5-6 घंटा के लिए बस पहनथों, फिर निकाल देथों, फिर पहनबे नहीं करूँ घर में, तो मोला उतना वो नहीं लगे। और ना मैं पहनत रहती हूँ ना तो मोर कान है ना वो हो जातिस, कान के छेदा ना बड़े हो जातिस, लेकिन नहीं पहनूँ ना मौसी में एकदम ना चिक टिकली से थोड़ा टिकली लगाओ ना ओकर से बड़े बस पहने रहे। और वहू ला अभी अभी पहनथों, मम्मी बोलथे कान के पहने रहे कर ऐसे करके, तो ओकर वजह से पहनथों, वरना ओला भी नहीं पहनती। वो कान के छेदा बंद हो गए रहिस, एक घाव नहीं पहनत रहूँ ओकर वजह से। मतलब मोला पहनना पसंद नहीं, ऐसे रख के सोबे ना तो पूरा कान में ना एकर वो पीछे के ना वो गड़थे तो कर। राजा भाई हेलो, छगन लाल हेलो भाई, लव लाइन हेलो भाई। झुमका बड़ा अच्छा खुले हे, हाँ। और एकदम भारी भी नहीं है, इतना तो संभाल सकते हैं। डेली नहीं पहनूँ मैं, हाँ, बहुत सारा है लेकिन मैं बहुत कम यूज करता हूँ अपन। आज ही ले हस का? ये ले बहुत दिन के भाई, और ये मैं वीडियो भी बना रहे हूँ, ब्लॉग, शॉर्ट वीडियो डाला हूँ ना, सॉन्ग वाले रील बना होते ना, ते मैं पहने रहूँ। मिस्टर दिलीप कुमार, कैसे हो, कहाँ से हो? अच्छा भाई, आप मन हो दिलीप कुमार, स्वागत है भाई। हमन ठीक है ना, आप मन कैसे हो बताओ दिलीप कुमार। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, और कल के व्लॉग ला देखो, एक नंबर है व्लॉग, मैं बना डरे हूँ व्लॉग। ठीक। टोमन लाल निषाद, हेलो भाई, तीजा उपास हस का? नहीं भाई, तीजा उपास अभी नहीं रहे, हमर में शादी से पहले उपास नहीं रहे। वॉचिंग बहुत कम, वॉचिंग हाँ कम ज़्यादा होत रथे भाई यशवंत। राजेश भाई लाइव से निकल गया, भाभी मत। का हुआ लाडो? जाऊँ का? चल दिस। कौन गांव के हस? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला के। आप मन कौन गांव के हो? Thanks for you. Happy Teeja, happy Teeja. अभी याद है जाओ। कहाँ से हैं आप जी? मैं भिलाई से हूँ भाई राजेश, भिलाई दुर्ग जिला। लाडो, राजनांदगांव, अच्छा, अकलतरा, बहुत अच्छा जगह से हो आप मन। जी, जशपुर घूमे आओ, आहूँ कभू कभार मौका मिलही ता। अभी तो मौका नहीं मिलत हे, कभू कभार मतलब पता नहीं। और कभी ऐसे का हुआ? फोड़ दिस का मौसी? फिर फुलगांव में लुगरा सस्ता मिलथे नोनी। फुलगांव में मिलथे, लेकिन मैं ले नहीं हूँ अभी, मोर जरूरत नहीं है अभी लेके। तीजा उपास कौन कौन है तुम्हारे घर में? मोर घर में मोर बहन फर्स्ट बार है तीजा उपास, और मोर मौसी और मोर मम्मी तीनों कोई उपास है और मैं नहीं हूँ। मोला भी बोलिस हे उपास रह जा ऐसे करके रहिथे, मतलब ऐसे मोर मम्मी बोलिस हे, लेकिन मैं नहीं रहूँ अभी ऐसे करके बोले ये वाले उपास ला। और छोड़ नहीं सके ना ये वाले उपास ला, रह जाए तो। आप कहाँ से हो दिलीप भाई? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। सेक्टर में रहती है क्या? कौन से सेक्टर भाई? राजेश भाई, आप मन कहाँ से हो? राजनांदगांव से हो ना? सेक्टर में नहीं रहा भाई, आप मन ला बाद में पता चले व्लॉगिंग देख व्लॉग में। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, मोर नया चैनल अभी सब्सक्राइब करो, ठीक। मैं आप मन कमेंट करत रहो, मैं ना चावल रख के आत हूँ, चावल ला धो के, ओकर बाद ना फिर मिलथों आप मन से। तब तक ना आप मन कमेंट करो, सबके कमेंट ला पढ़ूँ आहूँ ता, ठीक। मैं आत हूँ चावल ला रख के। बताओ कमेंट, कैसे सब कोई कमेंट नहीं करे हो? तीजा आहे का तेकर मन बर, तीजा आहे तेकर मन बर लाए बर लग। यशवंत भाई तीजा हे जिकर मन बर, त ओकर मन बर साड़ी खरीदा गे। जो अभी मैं तीजा के, अभी मैं साड़ी शॉपिंग चलत हे, ये ले हन, वो ले हन, वो तीजा के लिए भी भाई सब चीज खरीदा गे। अर्जुन, हेलो भाई। भूषण पटेल, सॉरी भाई, कौन सा एंगल से शादीशुदा लगत पता नहीं, पूछत। छगन लाल, तीजा उपास नहीं हस का? नहीं हों भाई, मैं तीजा उपास नहीं रहा हूँ अभी। लेकिन क्या सब्जी भाई? आज सब्जी नहीं बनान, दाल चावल बनाहूँ। काबर दो ही झन खाबो, पापा और मैं बस, और लाडो, लाडो तो इत्तू से बस खाही। प्रवीण, हेलो भाई, शादी कब करबे भाई? शादी के एज हो चुके हे, अब मोर घर वाले मन देख के करही अपन। बाकी झन लाइक करो, लाइक नहीं करे कोई भी। इतना झन देखत हो लेकिन लाइक कोई भी नहीं करत हो, सब्सक्राइब भी नहीं करत। कहाँ जा रहे हो दी? ऐश्वर्या, हमन कहीं नहीं जात हन, आ गए हैं। और अभी नाइट में फिर जाबो, प्रोग्राम होही त देखे ला हमर भिलाई में का। कैसे हो जी? मैं ठीक हूँ भाई प्रवीण। एमडी भाई, हेलो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। आज दिन भर में ना ऐसे ऐसे हो गए, सर मन जात। हाँ, अब जे मन कमेंट करत रहिस ना, मेकअप करके नहीं आया, अब वो मन लाइव में ही ना तो देख ली कि मेकअप कैसे करके। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। कौन ऐसे मौसी? कौन ऐसे? आपका इयरिंग अच्छा दिख रहा है दी। हाँ, अलग अलग पहन ले, पता है? एम पर्पल कलर के हे, ब्लैक दिखत होही ओमे भले, लेकिन पर्पल कलर के हे हा सूट हा। और ना, ये है ना, मतलब कान के ना, एन वक्त में ढूंढत रहूँ, नहीं मिलिस ना, तो कोई बात नहीं, अलग भी पहन सकते हो करके यही ला पहन ले। का आपका बहुत अच्छा है सिस्टर। हाँ, घनश्याम साहू मौसी, काय भाई? घनश्याम साहू, का हो गए भाई? थोड़ा और मेकअप करके भाई, मैं मेकअप करूँ नहीं, लेकिन आज मैं घूमे ल गे रहों ना, तो मेकअप करके गे रहों ना, लिपस्टिक और क्रीम पाउडर लगा के गे रहों, अदर कुछ नहीं लगाऊँ, तो अतने में बस हूँ। और बाकी दिन तो ना क्रीम पाउडर भी लगा के लाइव में नहीं बैठूँ। प्रवीण, तीजा त्योहार के बहुत बहुत बधाई। आओ भाई। सत्येंद्र कुमार, हेलो भाई। रामा जायसवाल, हेलो। भिलाई में कौन से नगर में हैं आप? छगन लाल, आप मन कहाँ से हो बताओ? मैं तो नहीं बता सकूँ भाई, आप मन बताओ। त कहाँ के हो? घनश्याम साहू, त कहाँ के हरस? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला। दी, आप ये बॉयज लोग को अपने लाइफ से हटाओ। जो नेगेटिव कमेंट करथे ना, ओला हटा देथों। जो मोर बहन बोलथे ना, या तो नोनी बोलथे दीदी, या फिर नाम भी लेथे ना, ते मन ला रखथों। बाकी अदर बोलथे ना, ते तुरंत हटा देथों बहन। और एमे सभी में फिर मोला कोई भी गलत कमेंट नहीं करे हे, तो देखत हा। गर्गी ऑफिशियल, हेलो भाई, कहाँ से? मैं भिलाई से हूँ, सत्येंद्र। रमा जायसवाल, खा ले हस वो? नहीं खा हूँ मैं, मोमोज खा हूँ, चाट खा हूँ। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। अजहर हुसैन, नाइस फेस का, thank you भाई। मैं भी भिलाई से हूँ। भिलाई में कहाँ पास से हो भाई? आप मन बताओ जगह के नाम। आज प्रोग्राम होथे ना, कहाँ पास प्रोग्राम होथे भिलाई में, बताओ ना। आप भिलाई में कहाँ से हो? मैं नहीं बता दूँ भाई। नवीन चौहान, हेलो, बताओ। सत्येंद्र, विकास, एमजे शॉर्ट, हेलो नोनी, कहाँ थे? हेलो भाई, स्वागत है आप मन के। सेक्टर 10, सेक्टर 10 भाई यहाँ से दूर है और 15 मिनट के रास्ता है सेक्टर 10 के, और पता नहीं 10 से 15 मिनट के रास्ता है सेक्टर 10 के। वरुण कुमार, हेलो मामा। मैं सावित्री नगर में रहती थी, दीपिका। अच्छा, मैं नहीं सुने हूँ कौन सा नगर है सावित्री नगर, पहली बार सुनत हूँ, स्मृति नगर। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। महाराष्ट्र देवरी से, अच्छा, अच्छे। गुड इवनिंग सोनू देव व्लॉग्स, गुड इवनिंग भाई। मेरा प्ले बटन वाला वीडियो आ गया है एमजे विकास व्लॉग में। अच्छा हाँ, देखूँ भाई, अभी तो देखत हो ना, आज त्योहार है तो बहुत सारा काम पड़ जाथे। स्मृति नगर, हाँ। आप कौन से सेक्टर में रहती हो? सॉरी भाई, नहीं बता सकूँ मैं, सेक्टर एरिया नहीं बता सकूँ अभी। का करत हा वो दी? कछु नहीं करत हन भाई। पवन कुमार भाई, हेलो। बता भाई, कैसे हो? सीजी के क्वीन सोनू। अच्छा, बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। एमजे भाई, बढ़िया बढ़िया हो, बहुत दिन बाद आए हो, ऐसे लगत है अभी एक्टिव नहीं रहा तुम्हारे चैनल में आप मन। सर्विस करती हूँ भाई, मैं कुछ नहीं, मैं घर में काम बस करता हूँ, घर के मतलब काम करता हूँ और सिलाई करता हूँ और वीडियो बनाता हूँ। ये स्टडी, घर के काम करता हूँ, सिलाई करता हूँ और वीडियो बनाता हूँ। ये मन मोर तीन चार काम जरूरी है। मिस you मुस्कान लिखा तो कुमार भाई, का हो गए? सन्नी साहू, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। अपना एरिया रिवील मत किया करो। नहीं करे हूँ अभी तक, एरिया मैं बताए नहीं हूँ। मैं भिलाई के हूँ, बस एला सब झन जानथे, बहुत झन तो। और मैं नहीं बताऊँ भाई, बहुत झन ऐसे ना, मैं शुरू में लाइव आत रहूँ ना, तब मोर बोलत रहिस हे, "पता है, ते यहाँ पास रहथस", मोर एड्रेस भी पता है। तो ना मैं ओला ना मैं ब्लॉक कर चुकी हूँ, तो कितना झन ला ब्लॉक करूँ, तो ओमे से झन जान गए ना भिलाई के ऐसे करके, तब से मैं भिलाई ही बोलता हूँ। अपन एरिया अभी तक नहीं बताऊँ कोई भी लाइव में, नहीं ब्लॉग में, कुछ भी नहीं बताऊँ। का काम करत हो? घर के सिलाई करत हो भाई, घर के कपड़ा सिलत हो, बाहर के कपड़ा सिलत हो, जितना भी वही काम है। और ब्लॉगिंग करना, घर के काम होता। बताएंगे तभी तो मिलने आएंगे दीदी। मुकेश्वरी, सॉरी बहन, कैसे बात करती हैं? अशोका बिरयानी के पास मेरा घर है। अशोका बिरयानी सुपेला शायद है, सुपेला पावर हाउस, नहीं पता। दुर्गेश, हेलो भाई। सत्येंद्र भाई, का बोलत हस? कुमार भाई, लाइव से निकल जा, मजाक नहीं चलत है। मुकेश्वरी साहू, रिप्लाई प्लीज। का बताऊँ, का रिप्लाई दूँ, बताओ। एरिया तो नहीं बता सकूँ, मैं तो खुद ही बोलत हूँ। और कोई भी ना ऐसे ना, मतलब ब्लॉगर रहिथे, जो भी रहिथे ना, यूट्यूब चालू करे रहिथे, ओमन नहीं बताए। अतना दिन में ना मैं एक झन बस ना ब्लॉगर ला देखे हूँ जो धमतरी से है, और वो ना अपन एरिया भी रिवील कर चुके हैं, तो बस मैं ओला देखे हूँ और कोई नहीं देखे हूँ। बाद में फिर दिक्कत होगा। हाँ विकास भाई, मैं अभी एरिया नहीं बताऊँ, ना ही मैं अभी ना, मैं सोचे भी नहीं हूँ कि अभी मैं नहीं बताऊँ। और मोर फैमिली वाले मन भी बोले कि अभी मत बता रही ऐसे करके, तो इम्पॉसिबल है। मोर फैमिली वाले मन अलाउड करही तभी मैं बताऊँ अपन एरिया। अच्छा काम करते हो, कहा। Thank you Sonu. SK creation, का होगे भाई? पुष्कर साहू, हेलो। टुकेश्वरी, डर किस बात की? कोई डर नहीं है बहन, लेकिन मोर फैमिली वाले मन अलाउड नहीं करे अभी एरिया रिवील करे बर, तो मैं कैसे बता सकती हूँ, बोलो? कुमार भाई, यहाँ मजाक नहीं, मजाक करत हो, का करत हो पता नहीं, लेकिन कुछ भी मत बोलो ना, टाइम आउट कर दे भाई, सॉरी आप मन ला। अशोक, का दीदी बने बने उपास हमें? हमर घर कौन कौन उपास है? मोर माँ, मोर बहन, मोर मम्मी। और मोर बहन ना फर्स्ट बार उपास है इस बार। बताती है दीदी बहुत से, बहुत झन बतात होही, अपन एरिया रिवील करत होही, लेकिन मैं रिवील नहीं कर सकूँ। मोर फैमिली वाले मन अलाउड करही तभी मैं रिवील करूँ। और यूट्यूब में तो ऐसे नहीं है कि नहीं बता सके, अब बाकी झन के नहीं जानू पता है कि नहीं पता, लेकिन मोर फैमिली वाले मन अलाउड कर दे, यूट्यूब अलाउड करे चाहे ना करे अभी रिवील करे बर, लेकिन ना मोर फैमिली वाले अलाउड करे ना तभी मैं अपन रिवील करूँ, ऐसे नहीं कर सकूँ। एमजे विकास ब्लॉग, अच्छा अपन आईडी से आगे, welcome है भाई। लाइक करो, लाइक सब्सक्राइब, बाकी झन जितना नया। अउ तोर बिहाव होगे वो नोनी? लगत हो भाई, मोर बिहाव होगे तइसे। मोला जानत हस ना मुकेश वर्मा? कोन मुकेश वर्मा? सॉरी भाई, नहीं जाना। कोई मजाक मत करो प्लीज, सीरियस मैटर है। हाँ, मोर शादी के बारे में कोई मत पूछो, ठीक? राजिम कब आबे भांची कहाथे वरुण मामा। राजिम अभी कब हूँ पता नहीं, लेकिन राजिम से अभी कोई आने वाला है कुछ दिन में, पता नहीं, अब कंफर्म नहीं ओकर मन के, लेकिन आने वाला है। हेलो, कैसे हो? ठीक हूँ भाई संजू, आप मन कैसे हो? रायपुर कब आना होही दीदी? मौसी, देखत हस का चावल? रायपुर कब आना होही दीदी? स्टोर ऊर्जा पार्क आगे कब हमारे गांव सुंदर वीप रोड, वीप रोड। रायपुर भाई, मैं रायपुर में घूमे नहीं हूँ। का पचपेड़ी नाका, टाटीबंध और महादेव घाट, ये तीन जगह ला जानथों और बाकी नहीं पता। क्या प्रोग्राम है? का प्रोग्राम है? का बोले, सरायपाली से प्रोग्राम है भाई आज भिलाई में। आप मन बताओ भिलाई कौन कौन हो? सरायपाली के मन आज मतलब प्रोग्राम है सूरत। पुष्कर साहू कहाँ से हो? भिलाई से हो भाई, दुर्ग जिला। दुनिया के लोग जो भी बोलना है बोलने दो, आपको जो अच्छा लग रहा है वही करना, क्योंकि यहाँ सब आते जाते रहते हैं। यह सोशल मीडिया है। हाँ, जो अच्छा कमेंट भी करथे, बुरा कमेंट भी करथे, वैसे ना कोई इंसान अच्छा भी लगथे, बुरा भी लगथे, तो ओकर मन के बात ला मैं पकड़ के नहीं बैठूँ, लेकिन गलत कमेंट करथे त ना जवाब दे के ही भेजथों, मतलब जवाब देथों, ओकर बाद ब्लॉक करथों या तो खुद वो सॉरी बोल के चले जाथों, अतना बार। पिथौरा महासमुंद कब आबे जी? पिथौरा भाई, मोर जीजा गांव हरे, आहूँ कभू। अभी तो जाए के मौका नहीं मिलत हे उहाँ। हाँ, एक ही बार गे हूँ। तोर झुमका बहुत अच्छा लगत हे। हाँ संजू भाई, thank you. तोर एज कतना हे वो, मैं एज नहीं बता सकूँ। मैं आपको प्रोग्राम में मिलूंगी। ऐश्वर्या, आप मन कहाँ से बताओ तो। काय भाजी, भाजी कहाथे, भाजी कहाथे छगन। आपकी मासी भी आई है दीदी तीजा? हाँ, मोर मासी भी आए है। आपकी शादी हो गई है क्या? मैं शादी के बारे में कुछ नहीं बोला। पवन भाई, आप मजाक मत करो, बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। मोला ब्लॉक कर दे दीदी कहाथे। शारदा वर्मा, आप मन कहाँ से हो? आप कोई क्रियाक्रम में जाती हो, मतलब एकर मतलब का होथे भाई, मोला समझ नहीं आत एकर। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। भुलई, भुलई कहाँ है? भिलाई होथे भाई। शारदा वर्मा बहन और भाई पता नहीं। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। लागे तेकरे सेती। अच्छा, बड़े दीदी को दिखाओ ना दीदी। मोर बहन ला ना मोर मम्मी और काम बताइस ना। मौसी देखत हस कि मैं आऊँ? हाँ, एक मिनट रुको ना। बड़ी दीदी को दिखाओ ना दीदी। मोर बहन ह ना मंदिर गे हे, मोर मम्मी ओला काम बताइस, मतलब आज फर्स्ट उपास हे ना, तो कुछ कुछ सिंगार के चढ़ाय लगथे शंकर भगवान में ना मौसी, शंकर और पार्वती। हाँ, तो शंकर और पार्वती माता में ना चघाए ला बोले हे, तो ओकर सेती ना चघाए गे। दुर्गेश भाई, thank you. Raman Nishad, Sitaram भाई, कोन गांव के? जय जोहार। राजा भाई, मैं भिलाई के हरों, जय जोहार, स्वागत है आप मन के। राज स्टार 2.0, का सब दाल भात बनात हो भाई। रवि कुमार यादव, हेलो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो लेकिन लाइक सब्सक्राइब नहीं। जल्दी लाइक सब्सक्राइब करो और कल के ब्लॉग ला देखो, बहुत स्पेशल है। कल परसों दो तीन पार्ट में ही ना, तो देखो सब। उमेंद, हेलो भाई, स्वागत है आप मन के। हाय, हमारे घर मछली, हमारे यहाँ नहीं चुरे भाई, अभी कुछ दिन तक नहीं पके, काबर ना त्योहार है लगातार और गणेश रखा जी ना, एकर बाद अपना कल रखई बोलत हे, कल एक परसों, कल 7 तारीख है ना, 7 तारीख को गणेश रखई, ओकर बाद से ना 15 दिन तक फिर नहीं खाना वाना, तो इम्पॉसिबल है अभी हमारे यहाँ बन पाना है सब। अंडा भी नहीं बन पाए, कोई मारेंगे तब भी नहीं बन सके। बबलू भाई, thank you. आप कोई कार्यक्रम प्रोग्राम में जाती हो क्या, करके पूछ रहा। भाई, मैं कहीं जाऊँ, मैं ब्लॉगिंग करता हूँ और घर के काम बुता करता हूँ, सिलाई करता हूँ, बस यही सब मोर काम रहता है। और बाहर में कहीं जॉब वॉब में कहीं कुछ भी काम नहीं करूँ। जय शिवराय, जय महाराष्ट्र। सिलाई का खाए ला आऊँ कहा था, आओ गणपति बप्पा मोरिया। हमारे गाँव कब आबे मामा? कौन से गाँव हरे बता तो वरुण मामा, मैं भुला गई हूँ गाँव के नाम ना। भूपेंद्र कुमार उमरा, हेलो भाई। लइका रोवत हे, लइका पड़ोसी के रोवत हे भाई। अरे गाय तीर में आगे रिश्ता रोवत। वो गाय है ना, लइका के तीर में आगे तो रोवत हे, बोलत हे बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। दाल बनात हो का दीदी? दाल काबर बनात हो? कल सुबह सब्जी बचे और खाने वाला कोई नहीं है और मैं भी बहुत कम खाऊँ, तो ओकर वजह से दाल भात बस पकत हे। त ओकर वजह से बनथे। जय श्री महाकाल। स्वगी ना, हेलो। डोमा हरे कहाथे। डोमा गाँव जाबो दीदी? आओ आबो मामा। तीजा माने लगे हस का? मोर मइके हरे भाई, ये मोर बहन हा हे तीजा माने ला, ओला पूछ। आ देख तो, हमन दोनों बहन एक दिखथन कि नहीं दिखन, जल्दी से बताओ कमेंट। अभी नहीं दिखन, मतलब मैरिज हो जाही तो पक्का दिखबो। दिखथन कि नहीं दिखन? वो आधे देख दो इमोजी। वीआईपी रोड कब आते हैं दीदी? अच्छा रोड में बने बने होटल हवय। हाँ, होटल? हाँ, हाँ। वीआईपी रोड से अयोध्या बेकरी जाबे, वो रोड में हवे मस्त मस्त होटल। प्रेमलाल यादव, नहीं, नहीं कहाथे, हमन एक जैसे नहीं उपास हस का कहाथे, कोन ला कहाथे? ये ना थोड़ा सा शादी के बाद ना मोटी होइस हे ना, पहली रहिस हे, ठीक रहिस हे। एकर फोटो दिखाऊँ ना, मन देखो ना, कैसे कही, इतना पतली रहिस ना, कॉलेज जात रहिस तो, तो अभी मौसी को और अभी मोटी हो गई ना, तो बोल रही और चूड़ी पहनने के बाद देखा तो कैसे करे? उपास हस का दीदी? उपास हस ना? हाँ, उपास हवे वो। उपास हस का? जबरदस्त। हैं? तीजा तिहार बधाई हो। लाइक सब्सक्राइब करो। बड़े दीदी बहुत सुंदर है। हाँ। धन्यवाद। दोनों बहनी एक जैसे दिखत हो, सही में एक जैसे दिखत हो कहाथे। पहली इंसान भाई बहुत बोले धन्यवाद। धर मम्मा। मैं बोलता ते कम हो जा, पतली हो जा करके, मैं पतली नहीं हूँ, रात के करबे ना, कि अभी बनाबे? लव कुमार, लाइव से निकल भाई, ये फंसी, लेकिन मम्मी पता है वाले। लाइक सब्सक्राइब करो बाकी। ये फंसी है थोड़ी। फंसा में मत है, पूरा साड़ी साथ है। हाँ। अभी प्लेन पाई हूँ, लाल दे। का ले तो। लाल मेरा है कल के लिए। तो मोर कौन सा कलर? मैं दूसरा ला दूँ तो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। काय रोटी, काय काय रोटी बना, रोटी बना रहे हैं भाई, अपन ब्लॉग में देखू। हाँ, पोला तिहार। वो दे मौसी का। मम्मी, मौसी ब्लाउज को दे दे तो। एक ठो कहाँ की दीदी? हैं? पहनूँ कल सवेरे, अभी नहीं पहनूँ। ये ले लाल, जल्दी पकड़। मम्मी, ये ले लाल। दुपट्टा है। दुपट्टा है। वहाँ दे। देखो, कहाँ है लोग? वही तो महू का है। इधर। सब बने बने का? इधर, इधर। हाँ, भगत दुर्गा नहीं, नहीं। सब बने बने, आप मन कैसे हो? पहिना। सुबह पहन लूँ, राम करके। नरेश। हाँ, तो रखा दो। अभी इतना मंदिर का मैं आज खाए पिए के। और हेरवा। अच्छा, मैं हूँ खाए पिए। कैसे सिले सर? धरे चारों चारों लगा पहिन। नटखट राहुल, हेलो भाई, लाइक सब्सक्राइब करो बाकी झन। लेकिन ज्यादा चुन्नट नहीं डालिस। यहाँ गला से टाइट हो गया दादा। तो खुला गला नहीं पहिनस ना, एकरे बर। अरे, बंद गला नहीं पहन। हाँ, बंद गला नहीं पहनत, बंद गला उसने होथे। ये तो पूरा ही बंद है रे। या तो सामने का। सॉरी भाई, राइस स्टार। इम्पॉसिबल, यहाँ शादी की प्रचार नहीं चलत भाई। आए। Thank you भाई नटखट। अरे, तो पीछे का करल क्यों, सामने थोड़ी करल क्यों, इतना छोटे। अरे, पीछे तो नवाखाई तिहार। हाँ। इधर मम्मी। नवाखाई तिहार का होथे दीदी? हैं? नवाखाई तिहार। हैं? ओड़िया मन के नुआखाई होथे। हमन में नहीं मनाए भाई, ओड़िया मन में मनाथे कथे। शिव कुमार, हेलो भाई। नवा चाउर के भात खाथे ना। सामने ला ढीला करना रहिस ऐसे। मैडम, आप बदल सकते हो इसमें। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। का करो? देख, मोर ब्लाउज अभी पहनूँ, मैं नाइटी पहनूँ। टोमन लाल निषाद, न्यू सब्सक्राइबर, आप कहाँ से हो? Welcome भाई। आप मन के कोन गाँव के हो, आप मन बताओ। मैं भिलाई के हरव, दुर्ग जिला के। अउ धन्यवाद सब्सक्राइब करे बर। हमर सगा हरो। कहाँ हो मुस्कान? मैं घर में हूँ भाई, घर में बैठे हूँ। नंदू निषाद, जय जय राम। हीरो भाई किंग, हेलो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। लुका ले तो। काबर लाइव आथस ते? अखिलेश निषाद, आप मन कहाँ के हो भाई? ब्लॉगिंग चैनल है तो लाइव आना तो कॉमन वाले बात है भाई। अब चूड़ी ल दे, चूड़ी ल दे, एकदम ना ते दिमाग खराब करता है, लेकिन दे बोला था, दे तो पहिन ले, नहीं तो रख ऊपर, फिर ऊपर रख। अब नहीं मैं बोलबे मोला दोबारा सवेरे। दे दे बोलथस, फिर नहीं पहिनथस, दो बार हो गए दोपहर से लेके अभी। खूब झन दिखथे गा, कहाथे। बहुत झन दिखत हा भाई, बहुत झन हे भिलाई में। नहीं है। हाँ, मैं भिलाई में हूँ भाई, घर में। हाँ। अखिलेश यादव का भाई ब्लॉगिंग चैनल है भाई, तो लाइव आना कॉमन सेंस वाली बात है। वेरी गुड, एकदम सेम। हाँ, बने गाना। अरे, मोला लगत रहिस म्यूट में है ऐसे करके, लेकिन म्यूट में नहीं रहिस। और मैं गाना गाना चालू कर ले, ओकर बाद में फिर म्यूट ला करे हो, तब फिर गा। दे तो मौसी पर्स लाओ। 4 दिन बचे, 1-1 किलो आलू होते होते। गाना प्लीज दीदी। कहाँ हस? ये आ गई। मांगे हस? किस कर दो? जमा हाँ, 2 मिनट लग जाते। ए दादा, ए दादा, उठा रही थी। नहीं, वहू उठा रही, भारी घलो, लेकिन ना, एकदम ना। सजात होती। कितने लोग तीजा आए हैं मुस्कान? टीवी चालू मत कर। दो झन। हर हर महादेव। मैं राजनांदगांव जिला से हूँ। अच्छा। आजकल करके डेट निकला थी कल। उसमें तो कर ले, कर ले करते थे। आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक होगे भाई? वो तो दे। कुमार शंकर, हेलो। ये बस चालू है दीदी। हाँ। हेलो, हाय उमा शंकर। कार्यक्रम देखने जाओगी दीदी? हाँ। के बजे पता नहीं। ये देख, फिर गिर गई। भाई है। हाँ, कौन फॉलो करे? तीजा पोला के हार्दिक शुभकामनाएं। हाँ, नहीं, ये मोर फॉलो नहीं करिस। आकाश के साथ देखे, मैं आईडी में जाके देखे तो वो नहीं। आज तो बहुत है, मतलब नहीं बना। हेलो, लाइक सब्सक्राइब करो, लाइक नहीं हो सब्सक्राइब भी करो। प्रोग्राम नहीं, ऐसे एक दो दो बोलते कैसे बंद। हाँ, काली है, काली बनाबो। ए चिरैया कोंदा फूल गे भात। एला तो मामू, राधे राधे बोलो। मेले मगन। ए दे मामू। मामू, राधे राधे। जा, जा, पतला बेकन। जा। चप्पल पहन ले बेटी, गोड़ में कछु गड़। हाँ, चप्पल पहना दे, गोड़ में कुछ गड़। कपड़ा चेंज कर दे तू। लेन खेल। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। कैसे मोर नेट अच्छा से लगा? अरे, जल्दी मत जाता खेला। खेलता। दीदी दिखला, फोटो में भेजा जा। अब चालू हो गया। महेंद्र, हेलो। चल, पहन कपड़ा ला पहना। इंस्टा आईडी कहाँ है? तो यूट्यूब में है। पहना। आप कहाँ से हो? ममता सिंह, भिलाई से। भिलाई, भिलाई। खुद चढ़ गई, देखे। 7 बजे खाली। भिलाई में कहाँ से? भिलाई में नहीं बता सकूँ, सॉरी। हाँ, मैं हूँ। आज अच्छा दिखत हो दीदी का, thank you. आज क्यों रेडी हुए? आज तिहार है। एवं मेरे में तो पैसा नहीं था, जो पकड़ाई और पैसा मेरे पापा को पैसा दे देना, तो बोला मांगी। उमा शंकर, हेलो। माझा वाणी। पता नहीं। सॉरी छगन, मराठी नहीं आए मोला। है? राजेश कुमार, हेलो। हेलो। कहाँ के हो आप मन? मैं भिलाई के हूँ, भिलाई। मैं रायपुर। अच्छा। पाइप नहीं है छोटे वाला। चद्दर पकड़, ऐसे अगर भाई। निकालत, निकालत, सुन ना, तो पाइप नहीं ना, तो छेदा कहाँ करबो? हंसिया में छेदा कर, गिलास में डाल के, ठीक है ना? गंजी में इकट्ठा पूरा डाल दे। अरे, एक ठन ला फ्रिज में रख दे, ठंडा हो जाए। जाना तो। दोनों रख दे, जा, दोनों तीनों। जा तो जा, रख। इधर बैठे हैं ना, इधर। बस, सब भगवान के देथे। वो पर कर दे, जा। कैसे करता है? काली में पूजा कर, पूजा कर। हैं? एक झन के हाथ में रांधी। और काबर नहीं रांधी? चल, अरे, अरे, अरे। चल, वहाँ साड़ी ले जा, चल तो। पाँच तो नहीं जाने। पाँच आपको तो नहीं मान। चल। आज तीजा मना थोका दीदी, हाँ, तीजा मनात हन हमन। हाँ, नानी मम्मा बता। बोलो तो नाना पापा साड़ी ले जा। जा, साड़ी ले, साड़ी ले, जा, साड़ी ले जा। अगले जन्म में ये मोर पत्नी रही, मैं ओकर पति रही। ठीक है। चल, साड़ी ले जाबो। आ, जल्दी आ। जाबो ना, आ ना। नहीं जाऊँ साथ। जा ना, क्यों नहीं जाएगी? दुर्गेश, हेलो। जा तो साड़ी लेके आवे, नानू सन जा। आ ना। साड़ी पहिनथस ना तेहा? ए सोना, जा साड़ी लेके आवे, पहिनथस ना तेहा? कुद, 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 कुद। साड़ी पहिनथे मोर लाडो, साड़ी पहिनथे मोर लाडो। जा साड़ी लेके आवे, जा। जा, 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 जा ना, रख देना मम्मी, फ्रिज में, थोड़ा ठंडा हो, बहुत प्यास लग रहा है। प्यास लगे तो दुनिया में दोबारा कभी कुछ नहीं पीना। बराबर एक बार पीबे कर। Hi guys. Guys. हाय दीदी, कैसे हो आप? मैं ठीक हूँ। दीदी, आप कहाँ से हो? मैं भी भिलाई से, भिलाई, दुर्ग। वो आए इंटेलिजेंट। नहीं, थोड़ा सा बंद कर देते हैं। पूरा छेदे है ना, वो पूरा ठीक करे, खाली बस वो। हैप्पी तीजा। भात खाबो। हाँ, भात खाओ। मैं छत्तीसगढ़ से, बालोद। भात खाबो? हाँ, तमाम पीबे त थोड़ा देर बाद भात खा। बालोद। ठीक है। नहीं, भात खा। सीजी से हैं, हाँ, दुर्ग जिला। I am duty for government hospital, Durg. Government hospital, Durg. अच्छा। गवर्नमेंट हॉस्पिटल दुर्ग हमन जाथन, गवर्नमेंट हॉस्पिटल ला ही पार करके ना हमन इंदर मार्केट जाथन। भूपेश, राधे राधे। आज प्रोग्राम कैसे देखे पता नहीं। आनंद साहू, हेलो। नोहर पाल, हेलो। दुर्ग में कौन सा ड्यूटी में, बताओ आप मन, हॉस्पिटल के कौन सा ड्यूटी में हो आप मन? हाँ। कौन गांव के हरो? भिलाई के हरो, दुर्ग जिला। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। समीर चौहान, हेलो भाई, लाइक सब्सक्राइब करो। तीजा उपास नहीं हो क्या? नहीं भाई, मैं नहीं रहा हूँ अभी। पार्वती और शंकर भगवान की मूर्ति है, साथ साथ कहीं भीड़, श्रृंगार चढ़ा के। रोड में गार्डन जाके। मैं मेडिसिन विभाग से हूँ, कहाथे। गवर्नमेंट हॉस्पिटल दुर्ग, मेडिसिन विभाग। कौन कौन ला जाना चल? क्या नाम है? मुस्कान निषाद। हेलो दीदी, कैसे हो? ठीक है, मैं भिलाई में रहता हूँ अभी। अच्छा, भिलाई में कहाँ पर, कहाँ से हो आप? भिलाई से, दुर्ग जिला। मेरा गांव खर्री बालोद। अच्छा। हम भिलाईच के हन, दुर्ग जाथन, इंदिरा मार्केट, गवर्नमेंट हॉस्पिटल पार कर दी। आपका आज उपास है क्या? नहीं। अनीता यादव, बिलासपुर। अच्छा, लाइक सब्सक्राइब करो, welcome है आप मन के जितना नया हूँ। मैं भी निषाद हूँ दी, निषाद सुन के अच्छा लगा। हाँ, बहुत झन निषाद मन देखथे अलग अलग, मतलब गांव से। ऊपर जा तो। चलो। चल ऊपर जाबो। हाव। हाव। हेलो जी, मैं आपसे शादी करना चाहता हूँ। बंकू व्लॉग, सॉरी भाई। नीलेश कुमार, हेलो। अर्जू, अनुष निषाद, welcome. बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। मैं भी केवट हूँ। बंकू भाई, कहाँ से हो अपन? मौसी का मोबाइल हो दे। ये दे। भिलाई में कहाँ से? भिलाई में नहीं बता सकूँ भाई। आप मन कहाँ से भिलाई में? अनुज, अच्छा। सक्ती, सॉरी, बहुत दूर है सक्ती। खरसिया पहुँच जाइए। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो ना मौसी। बहुत चालू रह गया, वो चालू। हाँ। मोबाइल धरे झमेला नहीं है, मैं ऐसे कर लेता। बाकी झन लाइक सब्सक्राइब कर, बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। मैं भिलाई, रोशाली, रोशाली की रिसाली भाई, बताओ, बताओ। डॉक्टर रोशन कुमार, रिसाली सेक्टर, रिसाली सेक्टर में कहाँ पास हो भाई, बताओ। प्रोग्राम होत हे यही कहीं। पायल निषाद, हाय दीदी, कहा था? हाय पायल, स्वागत है। अनिता यादव, बिल्हा से, बिल्हा कहाँ पड़थे मौसी? बिल्हा गाँव। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, कुछ तो बोलो। काय बंकू, सक्ती जिला बहुत दूर है भाई, सॉरी, बहुत दूर है सक्ती यहाँ से। भिलाई में जहाँ रहते हो, डीपीएस स्कूल के पास। अच्छा, डीपीएस स्कूल पास जथन भाई मन। अपन वो व्लॉग ला देखो, पता चल जी मैं अभी कहाँ कहाँ गए। अभी कुछ दिन में, 2 से 4 दिन पहले के। ताला मंदिर, अच्छा, ताला मंदिर नहीं देखे हस? वहाँ वो नदी पार करे हन एक ठो, देखबे, चंदनपुर जाथन ओकर पहले, मतलब तिल्दा, भाटापारा, रायपुर के ऊपर पड़थे ना, तो वही पास एक पुल, ग्रिल लगे वाले से बने, पहिल बोलथे शायद ताला गाँव। मन लगा जाने। लालू भंशु, सॉरी भाई, लाइव से चल जाओ तो क्या होता है, बहुत दूर है, इम्पॉसिबल। दीदी आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ भाई, जहाँ मन बोलत हो ना, वहाँ मैं जाता हूँ डीपीएस चौक। और अभी कुछ दिन पहले रुआ बांधा में गे रहे हूँ, तो देखो। रूपेश कुमार, मैं भिलाई से कोचिंग कर रहा हूँ, राजन कोचिंग सेंटर से। नहीं पता मोला, उतना आइडिया नहीं कहाँ पर से। देवरानी जेठानी मंदिर हो, ताला गाँव में देवरानी जेठानी मंदिर है, ये और बताए रही से ताला गाँव। मतलब शायद नहीं पता कैसे बना हुई। अनीता यादव, देवरानी जेठानी मंदिर के बारे में कुछ बताना चाहबे? तीजा नहीं गए हो दीदी? तीजा में ही मोर घर है बहनी। महेश निषाद, हेलो। गेम एक्सप्लेन, हेलो। पंकु भाई, सॉरी, कुछ मत बोल। दीपक कुमार साहू, हेलो। गूगल घास, हेलो। यूट्यूब करू भात खा डरे का वो नहीं, काली जोर खा रहे ना, ताजा भात खाओ, मीठा भात ना मौसी। बाकी जो लाइक सब्सक्राइब करो जितना नया आत हो। ईरानी लिखे, देरानी लिखे, पता नहीं, देरानी जेठानी मंदिर। पत्थर से बना हुआ कहा थे, पत्थर से बना है। देवरानी जेठानी मंदिर पत्थर से बना हुआ, पुराना है, पुराना है मतलब ये। बंकू व्लॉग, हेलो भाई, स्वागत है। ठीक, अंजोरा कब आबे, अंजोरा वाले ढाले मोर मौसी आहे ऊपर में। मोर मौसी ल पहचान जहू, व्लॉग में लाहूँ त व्लॉग ला देखो आप मन, पहचान जहू। पायल साहू, पायल दीदी कहाँ थे, कहाँ जाथो पायल आप मन? कल व्लॉग ला देखो आप मन, कल के व्लॉग ला सब देखो और शेयर ना, जितना हो सके ना शेयर करो। कल के व्लॉग बहुत स्पेशल रही। प्रवीण ठाकुर, हेलो दीदी कहाँ थे, हेलो भाई। बहुत सारा मतलब जाने के लायक हे ओमे, बहुत सारा, दो पार्ट है ना। अब मैं ये नहीं बता सकूँ फर्स्ट व्लॉग में, फर्स्ट पार्ट में ना कौन सा एकदम बेहतरीन रही, लेकिन दो पार्ट है, दोनों में से ना एक तो बहुत हिट वाले रही। शुभम वर्मा, हेलो दीदी कहाँ थे, हेलो भाई। कते पारा के? अरे बताना, कते पारा के हरे मौसी? अंजोरा के नो हरे भाई, है कते पारा का? शीतला पारा। महामारा। महामारा शीतला पारा के हरे, अब मैं नहीं जानू कते कन शीतला मंदिर है? चौक में बने दिखा रे। अंदर में है शीतला पारा। अच्छा, नदिया जाते रहन वाले। शीतला पारा के हरे मौसी है, देख जाहू व्लॉग में देखहू एकर फेस ला, फिर पता चल। ओम प्रकाश डिवार, हेलो भाई। फरवरी महीने में प्रोग्राम होता है, फरवरी में? अच्छा, तालागांव प्रोग्राम होथे, देरानी जेठानी मंदिर में जाबो मौसी देखे ला काली हो। चंदरपुर जाबो ना, ट्रेन में बैठे रखो ना, तब रुकवा लेबो, उतरबो। हेलो दीदी, सो स्वीट। रूपेश, हेलो भाई, स्वागत है। पायल सब पता नहीं कहाँ था। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, कोई लाइक नहीं कर। खा डरे, नहीं खाओ भाई। पकोड़ा खाओ, मोमोज नहीं खाओ, मोमोज निकलने वाला रहिस मुंह से। पकोड़ा खाओ और चाट खाओ, लेकिन व्लॉग नहीं बनाओ, व्लॉग इम्पॉसिबल। लाइक कर जाओ, लाइक। एक ठन को लाइक करिस। नहीं ले जाएगी उसको? क्यों नहीं ले जाएगी? क्यों नहीं ले जाएगी उसको? का साग रांधे हस? कुछु साग नहीं भाई, दाल चावल। सब्जी बचे कि नहीं बचे? तोर मौसी हा अंजोरा से कौन से पारा से? अंजोरा के नो हरे, महामारा के हरे, अउ ए शीतला पारा के हरो कथे। मैं शीतला पारा मैं नहीं जानों, मैं घर ला जानत हूँ, पारा वाला नहीं जानों एरिया ला। वहू मोर घर ला जानत होही, कदे पारा हरे, वहू नहीं जानत होही ना मौसी। पारा ला कोई नहीं जाने, घर ला जानत है बहुत बड़े। दिनेश निषाद, thank you भाई, हमार गाँव आना। ओम प्रकाश भाई, कौन गाँव हरे? देखथन अपन गाँव कौन से, अपन के गाँव खरोरा ना, खरोरा गाँव के हरो अपन। हाँ, उसी है, तो भी खरोरा। जानते हैं, खरोरा। ओम प्रकाश ढिवर खरोरा गाँव के हरे। पृथ्वी पैलेस में काम करे हस का, पूछना कहाथे। कदे काने पृथ्वी पैलेस? हाँ, ये दे, ये गाँव ना। नदिया ये जो चढ़थे तेका लगा तेका? हाँ, काम नहीं करे हे, लेकिन ना वहाँ मतलब ना जानथे अब ऐसे। ओला तो महू जानथों, लेकिन एकदम याद नहीं आते। ए पार राइट वाले दोनों ढान हे भाई बहन, जो भी हो अपन सुनील, दोनों ढान हे। हाँ ना मौसी? एक ढान हवे ना, हमन जो जाथन ना यहाँ से दुर्ग से महामारा जाए बर, तो ना एक ढान में बहुत सारा है और एक ढान में एक ठो रहिस ना मौसी? नहीं, हाँ, नहीं, पृथ्वी पैलेस और अभी तो बहुत सारा हो गया ना, बर्थडे मनाथे, शादी होथे। वही है। नहीं, ये हो नहीं, मतलब वही में देखे पर भला काम वाम में नहीं गए। हमर तीनों को दो लाइव में मौसी भी गोठियाथे। ता? ना मोर मौसी गोठियात ना लाइव में सुनत हो आप मन। वही अमीरी अंकड़ी के। तोर मौसी ला दिखा कहाथे, मोर मौसी ला कल व्लॉग में देखहू, ठीक? मोर मौसी लाइव में नहीं आव कहाथे, फेस टू फेस नहीं देखे। ठीक, मोर मौसी ला लाइव में नहीं ला सकूँ। मैं महाराष्ट्र चंद्रपुर से हूँ, मुझे चंद्रपुर पर कोई इंस्टा निषाद समाज चंद्रपुर से कहा ना, मैं महाराष्ट्र चंद्रपुर से हूँ, मुझे छत्तीसगढ़ पर कोई निषाद समाज की लड़की मिलेगा क्या? हाँ भाई, मिल जाही। आप मन ना, मतलब ना, इंस्टा आईडी में जाहू, मॉडल ऑफ निषाद और का बोलथे, निषाद समाज वाले, ओमे ना बहुत झन लड़की के बायो हे, आप मन चल देहू भाई, ठीक। कौन ओ भाई? भाई एक झन बोलत हे, मतलब मिलही का छत्तीसगढ़ में कहाथे, त मिल जाही। कौन गांव के हो जी नोनी? हेमंत। मैं भिलाई के हरों, दुर्ग जिला के। इस तो लड़की वाली। ओकर नाम ले ले। रितेश यादव, हर हर महादेव भाई। वहाँ पर एक लोक संगीत होता है ताला महोत्सव में, देखे हूँ ओकर वीडियो ला ताला गांव के। आप कहाँ से हो दीदी? अरुणा साहू, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। आप मन कहाँ से हो? के टाइम मैं लाइव आए 1 घंटा हो गया भाई। रितेश भाई, आप मन अभी आओ। संजना दी सीताराम कहाथे। सीताराम भाई, रितेश, तीजा मना रहे हो? वहाँ लोक पारंपरिक होता है ताला। भूपेंद्र निषाद, हेलो भाई। लोक संगीत होता है। दिखा दे ला दो संगवारी हो। संगवारी मन ला दिखलाई दिया। होता है। अरुणा, कोरबा से, अच्छा। मोबाइल में। दानिश साहू, हेलो दीदी, जय जोहार। इधर सामने से आओ, मेरे को दिखा। संगवारी हो। सामने से आ, मैं नहीं जानती, सामने से आ। जा दिखा का, जा दिखा दे, मोबाइल ला देके संगवारी हो कर दे। संगवारी हो। हे भगवान, का का हरकत करे लगथे ला। लाडो भांची कहाँ है? लाडो के देख ओकर हरकत ला। लाडो भांची तपाथे। लेके जाओ, करेला। गोल गोल घुमाथे। इतना दांत चक्कर आती लाडो ला। धार दीदी। तो अपन बाप है। दीदी। जा लाडो, जा लाडो कहाथे ओ। ए रितेश ना, वो मका। झाऊ करके आ जा। ओ जा, झा लाडो कहाथे, झाऊ। मोबाइल दे मामा ला। झाऊ कर दे। ओ गोल गोल घुमाथे, चक्कर जबरन के ही बोला। कौन गांव के नोनी? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला। आप मन कौन गांव के हो? लाइक सब्सक्राइब करो। ये, ये, ये होती नहीं जा। जय। देखा था होगा। जय का। जय बगाड़। संगवारी मन ला जय कर दे। अरे वाले भगवान ला। प्रसाद। पूजा करे जी नहीं प्रसाद। प्रसाद। माचिस कहे के ओकर प्रसाद कहाथे बे? नहीं हो रे बेटी, तो वही हरे। बलराम भाई, जय जोहार। तोर मौसी ला दिखा ना, मोर मौसी लाइव में नहीं आव कहाथे, मोर माँ भले लाइव में आथे, लेकिन मोर माँ भी नहीं आ रही। मैं झलमला के हूँ, झलमला के हो दे। बस झलमला आज गीस ना माँ। वेलकम है भाई विक्की पटेल। आज मोला झा करबे आ। जब आगे तो इससे देखो ना। लाडो मोला झा करबे आ। आते नहीं हो, लाडो दिखलाऊं कहाथे। हेलो, खाना खा लिए क्या आप? नहीं खाया भाई किशोर। राज ध्रुवे। हेलो भाई। आंटी जी प्रणाम। मोर मौसी घलो हे भाई रितेश। गाना सुना तभी मजा। गाना सुना, लाडो गाना गा ना दे। ए गोरी, वो गोरी वाले, लुकाले वाले। तीजा के लुगरा पाटा वाला। तीजा के लुगरा देखा तो है। इधर, इधर। तो कौन डाल गीता? वो एक जना ना सब पूरा वो करथे। मेरा नाम सिंगर विकास पटेल। अच्छा भाई। शिव प्रसाद यादव, कहाँ से हो जी? मैं भिलाई से हूँ भाई। छोटे आंटी ला भी प्रणाम बोल कहाथे। छोटे आंटी तोला कहाथे, प्रणाम कहाथे, खुश रहो कहाथे। वो उतना नहीं आएगा यूट्यूब ऐसे कहाथे। हाँ, सिंगर विकास पटेल। अरे ला दे, मोला दे, मोला दे। संगवारी हो, ए दे, लाडो कपड़ा देखो संगवारी हो। राज भाई, हेलो। जय जय श्री राम, लाभचंद देवांगन। यूट्यूब में सर्च मारो, सीजी जस गीत। देखथन भाई। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। मैं छत्तीसगढ़ से हूँ जी, भाटापारा से। अच्छा, स्वागत है भाई। राम कुमार भाई, धन्यवाद। तो ये देख मामा, मामा, ये देख, ये देख, जल्दी चिल्ला खिड़की तरफ से, शिवराज नाना, जल्दी चिल्लाओ जा। ए शिवराज नाना, वो दे। ओती नहीं जाओ, वो सब भगवान के। नंद घाट छत्तीसगढ़ से। अच्छा, welcome. बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। हम भी छत्तीसगढ़ का है, कहाथे। हाव, कौन गाँव के हो बताओ, लाइक सब्सक्राइब कर जाओ। दाल गरम नहीं होय। तो करो ना, चलो। कितना तक पढ़ाई की हो? पढ़ाई हो गई। लाइव को लाइक करो गाइस, सभी लोग लाइक सब्सक्राइब करो। कतिक देर लगही? लाइक सब्सक्राइब करो बाकी झन। खाबे तहन वहाँ आराम करू, थकासी लग जथे तहन। नहीं। राजू बिलासपुर, अच्छा। कुरा के, कुरा की कुरा, अच्छा। हाय गाइस, लाडो। हाँ, चलो पढ़ो। हाँ, चलो पढ़ो। पतरी में खाबो या काली। कतरो पतरी में खाबे, तिहां बर्तन हा बिखरथे। चल ना, पढ़ ना। वन। दुबराज कुमार निषाद, अंबिकापुर से welcome है। 2 नंबर चैनल के नाम बोले कर। और सेकंड नंबर, हाँ। तो चैनल के नाम ला भी सब्सक्राइब नहीं कर भाई, हम बताओ, मुस्कान सीजी टेक्निकल चैनल ला भी सब्सक्राइब करो भाई। दयाल दास बघेल के गांव के हैं। दयाल दास कौन है? दयाल दास। चल ना वो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। और मोर न्यू चैनल भी सब्सक्राइब करो। देखे जाबो दादा, हमू 12 बजे। अरे, तभी चालू नहीं हो रहा, कम से कम एक आराम कर लेते। चलो। ताजा है तो बस यहाँ है ठंडा। क्या करते हो आप? मैं ब्लॉगिंग करता हूँ, सिलाई ब्लॉगिंग। 12 बजे चढ़ा देबो, सवेरे फोड़ देबो। पिनेड में रखे हो, उस चैनल सब्सक्राइब करो। अरुण बाबा ब्लॉग सी, हाय। ए पढ़ रे रानी बेटी। खाए ला काली खेली। टाइम वेस्ट मत कर, तैयारी कर। दयाल दास बघेल अभी लाउड स्पीकर। चलो, चलो, वो चाय पी कर। दयाल दास मंत्री। नहीं, गलती से हो गया। हाँ। गणेश साहू, हेलो। हेलो, लिखत रही। हाँ। लाइक करो भाई। सीजी ब्लॉग, अरुण बाबा ब्लॉग सीजी, लाइक करो। भिलाई टाइम्स, पूरा भिलाई के न्यूज़ ला देखे ते हरे। यही तो पकड़िस हे माँ, वो तांत्रिक वाले बोलत नहीं रहिस, एकरे चैनल में भी तो आहे। तब। अनिता यादव, गणेश साहू, हेलो। नरेंद्र, हेलो। ऐसे जगह में बैठे ओकर कैमरा भी नहीं लेके सकबे अंधियार में। का हो गया बच्चा? एप्पल पड़ गया? हाँ। और 1, 2? फिफ्थ तक पढ़ी? हाँ बोलथे। वन, सी फॉर कहाथे। ए और बी, ए ला बोले हन और बी ला खा गिस हो। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। का पढ़ाई करत है लाडो भांची? लाडो, का पढ़त हस बेटी? ए फॉर, ए फॉर बोलथे। कहाँ के? भिलाई के हन, दुर्ग जिला के। जितना नया हो लाइक सब्सक्राइब करो। और कल के और परसों के ब्लॉग बहुत स्पेशल, 2 दिन के, तो आप मन देखो ब्लॉग दो पार्ट में ही कल, तो देखो आप मन दो या तीन पार्ट जो भी हो सकथे। एक पार्ट में तो ब्लॉग हो जाए, लेकिन एकदम हिट रही ब्लॉग, तो देखो। नहीं टूटेगा ना। हाँ। कैसे जी गुड़िया, खाना हो गए? नहीं हुए भाई, वाइट की। और मोर नया चैनल अभी सब्सक्राइब करो। राम राम चंद्र प्रकाश भाई, राजकुमार भाई। हाँ, अच्छा जॉब है मोर यहाँ। रितु तोमर, thank you Ritu. कहाँ तक पढ़ाई की हो? पढ़ाई होगी, रोटी बना डरे। कौन रितु रे, बड़की घरे का? नहीं, रोटी बना डरे। रोटी वो दिन बना डरे भाई, तिहार रोटी बनाए हन हमन पोला तिहार के दिन। चंद्र प्रकाश भैया, जय श्री राम। का करता? कछु नहीं। ए! कूद दिस पाला के सीधा। आज का ब्लॉग बहुत अच्छा है। अभी भाई लोग देखो, ब्लॉग ला देखो, आप मन देखो नहीं। राम राम रितेश भाई, का सब्जी बने हे जी? दाल चावल। मोर पे भेजबे डॉक्यूमेंट में करके आप पर। खुश कुमार, हाय। मैं मारू तोला भी। कैसे भैया, आपको इंस्टा पर फॉलो किया हूँ। अच्छा। बैठ के, वाओ, बैठ के कूद कहा? तो कूदना चाहिए पलंग से। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो जितना नया है। आ जा, आ लाडो, आ। लाडो कूद पे। आ ना। आज नहीं कहा था। इंस्टा पर फॉलो। वो दे जा, तो वो सी क्या बुलाते, वो दे, जल्दी जा। हाय गाइस। कहाँ थी? कहाँ थी बेटी? उठी नहीं जा, उठी नहीं जा। टमाटर। देखो, ये देखो, लाडो के मुंह देख लो। लाडो, सामने से देख। टमाटर। लुका ले तोर चेहरा ला। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। मैं किया हूँ आपको कश्यप भैया। हाँ। पकड़ो, पकड़ो लाडो को। ये तो हमन ला डरवाथे लाडो ह। मोला खिलावा। Thank you Ritesh भाई। हाय गाइस, देख मोर शीशा लगी ऊपर। तोर मम्मी गुदु गुदु करके आ जा। वहाँ से वो दे दे मम्मी। नहीं भेज। बाकी झन लाइक सब्सक्राइब नहीं भेज। काला, काला नहीं भेजा। तोर पास जा। ले आ मोर। ए ढाना, ए काला, ए काला कर। कते, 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 कते। मेरे को जोड़ो ना दी। सॉरी सुरेंद्र निषाद, मैं नहीं जोड़ पाऊँ। लाइव में कोई नहीं जोड़े हूँ मैं अभी तक। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। झूलना झूल। ए बाबा। हाँ बाबा। भिलाई में फैक्ट्री बहुत है। हाँ, बहुत ज्यादा है। और मैं देखूँ, मोबाइल देख। रहथे, हाँ, बहुत ज्यादा। और अकलोद डी तरफ जाबे ना, तब तो और कुछ नहीं दिखे, ऐसा लगता है। रितेश भाई क्या कर रहे हो, कमेंट करो। रितेश भाई ड्यूटी में, अपन काम में होही। धुआं धुआं जैसे, हाँ, बहुत ज्यादा धुआं रहथे, रास्ता पूरा काला काला दिखथे, कुछ भी नहीं है। पूरा काला काला हो जाथे। ना? हाँ, भिलाई में ऐसी फैक्ट्री की वजह से। ऊंचे जाबे रहिथे ता। अब तो गिरबे नहीं जान जा। वो देख, कामे लग गई वो। बोल ना, कामे लगी। मुस्कान से बात। इधर तो कामे लगी, वो। कामे लगी, बता तो, कते का लगी, ठीक है ना? हाँ, रितेश भाई। ये देख। कोन लगाइसे? नानी लगाइसे, रंगू ला? हाँ, दिखला, ला दवाई लगाबो। अपने लगाइसे। वो देख। सांस नहीं ले सकत, तैसे करत, मतलब एकदम ना नाक हे कर लग गिस ओ लाडो के। एंडिंग बाय मोर बेटी। ए दादा, ए दादा। ये, ये, ये। ये, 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 ये। हाय गाइस। ये, ये, ये। पकड़, पकड़, पकड़। दादा। पकड़, पकड़, पकड़। दीदी, पकड़ वो। कैसे कमेंट नहीं करे तो लाइक सब्सक्राइब करो। बाकी सो गए लाडो। पकड़, पकड़, पकड़। आजा, आजा, आजा। एक मिनट, आता हूँ, कस्टमर आए हैं। कश्यप भैया का, आप मला का जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक करो, लाइक सब्सक्राइब। रितेश भाई, इसमें इंस्टा पर मेरा नाम ऊपर। तोर बड़े दीदी सारंगढ़ आ गे का? नहीं आऊँ, जाहूँ अभी। पता नहीं भाई कब जाही, जाही ना तो सारंगढ़ ही जाही पहले, रायगढ़ नहीं जाए। हाँ। तो अब मोला नहीं पता कौन सा दिन जाही, लेकिन सारंगढ़ ही पहले जाही। लाडो मार दिस मोर मौसी ला। लाडो ल पुलिस धर के लेगही। पुलिस ला मैं फोन लगाहूँ। काबर मारेस मोर मौसी ल, सॉरी बोल। मोर मौसी ल सॉरी बोल। सॉरी बोल बेटी। सॉरी नानी। नानी। हाँ। हाँ। एप्पल पढ़ी लाडो, एप्पल पढ़ी। चलो। ये तो लाडो एप्पल पढ़ी। अनकंट्रोल हो जाथे ना, बता ना। एक दिन पहले, चल पढ़। बोल। A for. एक दिन पहले बताबे कहाथे। एक दिन पहले। कंफर्म बता दे कब तक। ते कंफर्म 16 तारीख के जब लाइव आही तब मिलबे बोल। भाई ते 15 तारीख या 16 तारीख को ना, मैं लाइव हूँ ना, 15 और 16, 2 दिन में ना ते लाइव में जुड़बे त फिर पता चल जी। और टाइमिंग भी फिर मैं बता दूँ, कितना टाइम वहाँ पहुँची। लेगे लिया है ना, जब लेगे लही तभी कंफर्म हो सकथे, तब पता नहीं वही टाइम में वो लेगे लही ओकर हिसाब से रही भाई। तो ना 15 और 16 तारीख को लाइव में जुड़बे और ना पता चल जी। और ना टाइमिंग भी फिर पता चल जी कितना टाइम बस में, मतलब ओमन उतरही बस से। आप उड़ीसा कभी आए हो का? नहीं, उड़ीसा ना? हाँ? दीदी, आप कहाँ रहते हो? मैं भिलाई में रहता हूँ, दुर्ग जिला। टूट गए, नहीं टूटे हैं। तो वहाँ तो रुको ना। टूट गए नहीं बोले, चिरा गे बोले। हाँ, चिरा गे। टूट गए, चिरा गे, फट गया। फट गया। कहाँ पास भिलाई में नहीं बता सकूँ। सॉरी, अलाउड नहीं है, मोर घर वाले मन अलाउड नहीं करे। हमारी अंजोरा, हाँ, अंजोरा हूँ, हाँ, बताहूँ। कश्यप भैया लुका। हाँ। संजू, हेलो, का साग रांधे हव? दाल भात। ले, तो खाबो पीबो, एक कन आराम करबो, फिर परसों चालू। ड्यूटी है। मेरा दोस्त अभी निशान, उसका नाम शनिवार है ना कल? कौशल। शनिवार। वो तो कहा था, कल खाबो पीबो, फिर परसों संडे कहा था, गरम ज्यादा वो कहा था, तो फ्लॉप हो जाएगा लग रहा है, फ्लॉप। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, जितना नया दिखत। फिर बर्तन मांजे, फिर कुछ भी कोई खाए से नहीं। हाँ, और बर्तन ही कि नहीं? भिलाई में जूडियो ऑडियो मॉल है का? जूडियो मॉल है भिलाई में। टूट गए। जूडियो, जूडियो। का मॉल? नहीं पता, पहली बार सुना। सूर्या मॉल है, सूर्या मॉल। सूर्या मॉल है भाई, सूर्या। हाँ। अपन का लिखत रहो, शायद वही लिखत रहो, शायद सूर्या मॉल। हाँ, सूर्या मॉल लिखत रहो आप मन ना। हाँ, जान के। टूट गए। हाँ, हवे भाई। सुबेला पावर हाउस। वाह, ये तो वो आबे का सारंगढ़? मैं नहीं आऊँ अभी। वो दे मम्मी डांटी ना बने। इम्पॉसिबल है अभी। वो दे, वो दे। यूट्यूब के काम है भाई, अभी बहुत सारा। मोर पढ़ते था, मतलब, जोर से पढ़ते थे। मारिस का लाडू तोला? नहीं। दीदी मारिस हे? नहीं बोले। अव्वा। अव्वा। ए, ते एकदम छत्तीसगढ़ी गोठियाथे रे। तो हाँ रे। वहाँ कोई हिंदी नहीं गोठिया, खाली एक दादा वहाँ हिंदी गोठियाथे। हाँ। तो वो हिंदी जल्दी कैप्चर नहीं करे, छत्तीसगढ़ी ज्यादा कैप्चर करे। मैं तो एला बड़ हिंदी बोलत होही कहा था। हिंदी एकर दादा उमेश बस गोठियाथे। छत्तीसगढ़ी नहीं बोलत। हिंदी हमन बोलथन ना तब वो बोलथे। हमन हिंदी है, हमन हिंदी गोठियाथे ना, ये तब बोलथे हिंदी थोड़ा थोड़ा। हाँ। अब ते अभी छत्तीसगढ़िया बोले सिखा दे रही बोलती है। प्योर बोलथे। टूट गए। बोलत हे छत्तीसगढ़िया, लेकिन एकदम ज्यादा छत्तीसगढ़िया बोलथे। बने बोलथे का? प्योर बोलथे ना। रितेश भाई, थोड़ा देर के लिए मैं भी बिजी हो रहा हूँ। नहीं टूटे, जब तोड़ दे। हमारा अंजोरा कब आवे थी? हाँ, अंजोरा अभी तो मौका नहीं है, आएंगे। और मौसी भी तो छोड़े, ओकर बेटा ही ले जाएला, तो छोड़े के भी बहाना नहीं है, तो देखथन अब का होही। हाँ। तोर कान के हर बड़ सुंदर लगत। हाव। का हुआ? मौसी का? रुको संगवारी हो, अभी थोड़ा सा आता हूँ। बताओ। ओमन बुला लिस, कइसे खाथे? देख दो ओला कहा। रोटी बन गे का? रोटी नहीं बनान भाई। सुरेंद्र, हेलो। जितना नया तो लाइक सब्सक्राइब करो। और मोर लाइव ऑफ करे के टाइमिंग हो गए, लाइव ऑफ करूँ। रुपेश, हेलो, तुहर घर ला बता ना वो। हनुमान भगवान नहीं है हमर घर में। हमू मन ना, हमू मन, अच्छा, हमू नहीं भाई, अभी रिवील नहीं करो मोर घर के ला। मोला लगिस हनुमान भगवान लिखे हो, सॉरी। और मोर घर ला ना, मोर घर वाले मन अभी अलाउड नहीं करे घर होम टूर कराए के और मोर एड्रेस बताए के, तो अलाउड करे घर वाले मन, फिर मैं बताऊँगी। खाना हो गया? नहीं हुए। एक्ट्रेस शालिनी विश्वकर्मा भिलाई में रथे का? नहीं पता है, पहली बार सुनत हूँ। राजकुमार, हेलो। आज दीक्षा दी नहीं आए, दीक्षा बहन आए नहीं और मोर लाइव ऑफ करे के टाइम हो गया भाई। रितेश, मुकेश, आप कहाँ से हो जी? भाई मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। और भिलाई में आज प्रोग्राम होथे और प्रोग्राम देखे मैं गे रहे हूँ और अभी फिर जाहूँ। तो बताओ भिलाई से कौन कौन देखत हो? शायद अभी भिलाई से कोई नहीं देखत हे। आपका क्या नाम है बताओ? मोर नाम मुस्कान निषाद है, मैं भिलाई के हरव, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। लुका ले तो देख लाडो ला है, ऐसे मोड़ मोड़ के ना ऐसे फेंका जात। हमारे गांव में प्रोग्राम हो रहा है। कौन गांव के भाई? ले ता हमन जावत हन। ओ जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ वो काली जो लाइव में और कल के ब्लॉग ला देखो और बरसे के ब्लॉग ला देखो, काबर ना बहुत स्पेशल ब्लॉग मन बना हो, तो आप मन देखो जरूर। मोर लिए तो स्पेशल है भाई, आप मन के लिए नहीं पता। दया मया धरे। हाँ, और 15 और 16 तारीख को लाइव आवे भाई, तो आप मन ला पता चली। देख, है ना, तोर भी एकर भरोसा नहीं है। आज मेरी बेटी लीना वर्मा का बर्थडे है, उसको विश कर दो। मैं बलौदा बाजार से हूँ। मुकेश वर्मा के बेटी के बर्थडे है, तो ओकर बेटी के नाम लीना है, तो हैप्पी बर्थडे लीना, और सदा खुश रहो, हंसते रहो और तरक्की करो। मुकेश भाटापारा से, अच्छा, दो दो जन मुकेश, और एक मुकेश वर्मा के बेटी थी लीना वर्मा। मैं भी भिलाई आहूँ त मोला भी ले जाबे। कहाँ लेगहूँ भाई, भिलाई आहू त आप मन ला? का हुआ लाडो? मतलब बहुत जन है यहाँ तो नहीं किया। पढ़ाई करो, पढ़ाई। ए दे भाई, ये कैसे कॉल पता नहीं चलत, पता नहीं। Thank you madam, welcome. लुका ले तो। तीज के उपास हो क्या? नहीं हो भाई, तीज के उपास में नहीं रहूँ, हमारे में अलाउड नहीं है अभी। और मोर मम्मी बोलत रहिस ऐसे करके, तो मैं अभी नहीं रहूँ, जो भी रहूँ बाद में देखे जाही, लेकिन अभी नहीं रहना चाहूँ मैं। तीजा के बस उपास ला, बाकी सावन सोमवारी जो भी रहिथे ना, रही जाहूँ, लेकिन ये वाले उपास ला नहीं रहूँ, काबर एला छोड़ नहीं सके ना बाद में फिर, तो ओकर वजह से ना सोच समझ के नहीं रहना चाहत हूँ मैं। पी निषाद जामुन, ये पी के मतलब पता नहीं। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। काय? सुता, चल सोबो। नहीं सुतो, अभी ते भात खाबे ना तब सोबो। मुकेश, नहीं भाई। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो और चलो मैं लाइव ऑफ करत हूँ। इतना झन देखा तो 45 झन, लेकिन कोई भी लाइक नहीं करत हो। कहीं गाना सुनाना, कहीं गाना नहीं सुना भाई, लाइव ऑफ करूँ, अब मोर नींद आथे और सो तो नहीं, प्रोग्राम देखे जाबो तेकर वजह से चार पाँच। सर दर्द हो। गौतम निषाद, हेलो, हेलो भाई। और मैं लाइव ऑफ करत हूँ, कल के ब्लॉग ला देखो और परसों के ब्लॉग ला भी देखो, दो पार्ट में ही। तीजा के आज उपवास वाले दिन से और हमार भिलाई में का का होथे ना, तेला पूरा डाले हूँ। और कौन कौन, मतलब मैं काकर काकर से मिले हूँ, मतलब भिलाई वाले मन से बहुत स्पेशल, तो ओला भी देखो, ठीक, बहुत स्पेशल है। तो देखो और कैसे लगे तो बताओ कमेंट करके ब्लॉग मन में। और ये लाइव ला तो यहीं पे एंडिंग करत हूँ। कल मिलूँ सुबह 9 बजे ब्लॉग में और ओकर बाद ना 10 बजे के बाद शायद लाइव आहूँ मैं, यहाँ कंफर्म नहीं है। तो अभी के लिए बाय बाय, गुड नाइट। क्या कार्यक्रम हो रहा है? सरायपाली के प्रोग्राम है भाई। कहाँ से हो दी? भिलाई से, दुर्ग जिला से। सरायपाली के प्रोग्राम है अभी, तो वही देखे जाबो। और दिन में ना तीजहारिन मन के ना, मतलब तीजा के दिन ना कोई भी, मतलब ना, बोरियस पन मत लगे करके ना, तो यहाँ भिलाई वाले मन ना प्रोग्राम रखथे, तो जितना उपास रहिथे ना, वो मन खेलथे कूदथे, जो भी रहिथे, वही सब गाना वाना, जो भी प्रोग्राम, वही सब होथे। तो देखो, ओ my God, ये बहुत सुभाष, thank you भाई। और तो मोर लाइव ऑफ करे टाइम हो गए, तो कल मिलता हूँ, ठीक, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट, जय जोहार, जय छत्तीसगढ़। इधर आ! नहीं।